मैं सरकार ल कथंव, 80 रुपये पौवा के लगात हस कका, त थोकन बढ़िया क्वालिटी वाला दे ना गा, पानी पानी देत हस, नसा इतनी धरत हे निपोर। अब बता, अपने में पिवइया मन हमन तोला वोट देबो, कांदा वोट देबो? त तोला एहू दारी जीतना हे। चोंगो रोंगो संगवारी हो, आज मैं बात करिहां संगवारी हो दारू भट्ठी के बारे म। भट्ठी के पौवा मन एक ठन नशा नी चढ़त हे, पिकअपेच लेत नी निपोर। सही बतात हंव, भट्ठी के पौवा मन नशाच नी धरत हे, ओकर ले ज्यादा तो नशा ना पंचर बनाए वाला सॉल्यूशन ल खींचबे ना तेमा धरत हे। यार, दारू बिना ना पियोइया मन के दिन नइ चले जाने। जैसे देख मरीज रथे ना, हॉस्पिटल में मरीज रथे, ते मन गोली अउ सिरप बिना जिये नहीं, तसने पियोइया मन ना दारू अउ चखना बिना जिये नहीं। अब एला ना भट्ठी वाला मन समझत नहीं है, दबा के पानी मिला के बेचत हे। हमन का पानी ल 80 रुपये में बिसाबो का तुहर बाबू सोटा? नहीं, भट्ठी के पौवा ल 80 रुपये लगात हे, 80 रुपये पैसा थोर था रे, 80 रुपये के मउहा ल पी देबे त उठे नहीं सकस, मूत देबे ओइच करा। अउ भट्ठी म 80 रुपये लेके जात हन, अरे एक ठा छोड़, दू ठा, तीन ठा पौवा पीबे ना, त मउहा के एक पौवा अतका नशा ही नहीं धरे। अउ मउहा ला घलो पिए नहीं सकस, पुलिस पकड़थे, ए करथे, ओ करथे। अउ भट्ठी के दारू म नशा नहीं पकड़त हे, त का बतावां संगवारी हो। नहीं, मैं सरकार ल कथंव, 80 रुपये पौवा के लगात हस कका, त थोकन बढ़िया क्वालिटी वाला दे ना गा, पानी पानी देत हस, नशा इतनी धरत हे निपोर। अब बता, अपने में पिवइया मन हमन तोला वोट देबो, कांदा वोट देबो? त तोला एहू दारी जीतना हे ना कका, त भट्ठी के पौवा के नशा ल बढ़ा दे गा, एको ठा वोट एती ओती नी जाए, दबा बलुआ के तोरेच म दबही। सही कहत हंव ना संगवारी हो, नशा पाबो त तो भैया वोट देबो आँखी मूंद के। मानत हंव सरकार ह दारू म पानी नइ मिलवात हे, ओ भट्ठी काम करनेच वाला हुसियार चंद मन मिला के बेचत हे। त इंग्लिश बियर ले ले, ओ सब बढ़िया रथे, एकदम मस्त पाबे ना, साँय ले नशा चढ़थे। लेकिन पौवा लेबे ना, त पौवा म पूरा घटिया हे भाई, नशा इतनी चढ़ा, का बतावां, ढक्कन खुले खुलाए मिलथे। तैं जाबे न भट्ठी पौवा लेहे, त बता, ढक्कन खुले खुलाए, तोला खोले के जरूरत नहीं, सीधा ढक्कम ढक्कम मार। काल मैं ह गे रहें पौवा लेहे भट्ठी, त मैं ह ना दू ठा पौवा लें, त दोनों पौवा में स्टिकर चटके नहीं रिसे अउ सील तक नहीं लगे रिसे। त मैं कहें, हग कहें, का चोचला हे, कहें, एमा सील नहीं लगे ना, स्टिकर नहीं हे। त का कहत हे, तोला दारू ल पीना हे जान सील ल पीना हे कहत हे। मैं कहें, तोर बाबू खून ल पीना हे। ए, जबान संभाल के बात कर। मैं कहें, तैं संभाल के पौवा दे, नहीं तो तोर बाबू सोटा जाबे। त का कहत हे, आ यार, तैं मेर ले निकल तो, तोला लेना नहीं तो भीड़ मत कर, समझ गे मेर, चल निकल ए मेर ले। मैं कहें, तैं अभी बाहर तो निकल, बाहर निकल ना, तोर संग म तोर पौवा कंपनी तक ल पीटिहां। नहीं, हम 80 रुपया लेके जाथन ते तियान का बतावा ना, बिना सील वाला पौवा ल हम ले लेबो, बतावा ना, खुले खुलाए दे ढक्कन ल कस के, ओसने ल कोन लिही? अउ कहें ना, असने पौवा ल देथे, वह जाके रिपोर्ट कर दा पुलिस थाना म, त का करिहा? त का कहत हे, जान कर देबे कहत हे। हमन डराथन पुलिस थाना ला। वाह। अब सही बात हे गा, सरकार ह खुद दारू बेचत हे अउ पुलिसो सरकार के काज के, हम ही अंदर भर दे, चल देती या दारू पिया रे सारा बेटा, घुसर गए देती। त हम काय कर सकबो? अउ दू छपड़ा मारी, हम चुपचाप घुसर जाबो, नहीं दादा, अब नहीं पिया दारू। तब काज करे सकबो गा, कका, सिस्टम ला सुधार, तोला जीतना हे त। देख, मैं नहीं कहत हंव कि सब भट्ठी वाला असने करत हे, लेकिन ना, एक आध झन भट्ठी वाला असने करत हे, त एमन थोड़ा सिखा के ना, बढ़िया ना कर देबा गा, त तो हमन भट्ठी में पौवा ले जाबो, त मस्त क्वालिटी वाला मिले। अरे, पसीना चुचवा। पहिली मोर बबा ह ना, रोज झगड़ा होवय, बड़का दाई रोज दू मुटका मारय। का बतावंव, भट्ठी के पौवा ल पी के आवय, तहन झड़कावय बड़का दाई ल। अब आथे बबा ह ना, त बड़का दाई ल कच्छु नहीं कहत, चुपचाप सूत जात हे। काबर कि भट्ठी के जो पौवा हे, वो नशा ही नहीं चढ़ाथे, त झगड़ा कहाँ ले होही? बतावा, कतका इफेक्ट पड़त हे, नशा ही नहीं धरत हे, त आदमी मन ला लड़ाई झगड़ा हो ही नहीं सकत हे बिना नशा के। बतात हंव, पारा के सब झन मोला डराथे, फूल पीथे टूरा ल कछु मत कहिहा रे, पियर से सरक जाथे कहिके। आजकल पौवा पी के आत हंव, नशा नहीं चढ़त हे, त पारा के मन असने चमका देथे, मैं चुपचाप कोलिहा कस घर मा घुसर जात हंव। नहीं तो पहिली कोई मोला ची कहि नहीं सकय, "ए, तुंहर बाबू सोंट के, तुंहर दई के लइका, का करिहा मोर रे," कहा। अउ भट्ठी म पौवा लेबे ना, त देखिहा पौवा के नीचे म एकदम खुदू खुदू न जमे रथे। पता नहीं भाई काय ओह, काय तो कोन जानी हो ना। कम से कम थोड़ा तो साफ सफाई वाला दारू देवा गा। 80 रुपया लगात हस कका, तोर चुंदी ला हटा के दा। त तहाँ झन कहिबे, चुंदी ला हटा के दिस मोर टूरा, जम्मो पक्का चुंदी लगा के। अग्गा कका, तोर से विनती हे के ना, भट्टी के जो क्वालिटी दारू के ओला बढ़ा दे, पौवा के ला, इंग्लिश के सब ठीक हे, बस पौवा के थोकन बढ़िया कर दे। अउ वो गंदा गंदा आथे ना बीच में खुदू मुदू, एला थोकन साफ सफाई करके देवा कका, नहीं तो बोटो आधा अधूरा जाही झन कहिबे। नहीं संगवारी हो, सही कहत हँव ना? त बने लागिस होही संगवारी हो, त दारू पियइया मन ना वीडियो लाइक कर दहा, अउ जे मन नहीं पिया तुहू मन लाइक कर दहा, काबर कि आने वाला टाइम में तुहूच मन तो पिहा। अउ माईलोगिन मन, तुहू मन देखथा मोर वीडियो ला, त तुहू मन लाइक कर दहा ना, तुहरो तो घर के मन पीबेच करथे वो। बिल्कुल कर दहा। सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट एपिसोड मा, चोंगो रोंगो कहत।